जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर मिनी ब्लॉग म। तो संगवारी हो, अभी मैं ह एदे पढ़ाई करत हव। अउ ए पास एदे खिड़की हे, ते पास ले मस्त अच्छा, मतलब कि ये आथे, अंजोर आथे। अउ हमर एती बर संगवारी हो, बहुत ज़्यादा बारिश होवत हे। अउ ए मैं ह का पढ़त हव, आप मन ला बतावत हव संगवारी हो। अउ मोर ना चार जी मन ह एदे होमवर्क दे हे, तेला मैं पूरा कंप्लीट करे हव। हमन ह संगवारी हो सर बोलथे, तेला हमन ह चार जी अउ दीदी जी बोलथन। तो होमवर्क हे कि पेड़ पौधे लगाने के फायदे। तो हमन ह जब पेड़ पौधे लगाथन, तो पेड़ पौधा से हमला का फायदा होथे, एला मतलब कि लिख के लाहा अइसे कि बोले, लेकिन मैं पूरा एला कंप्लीट कर चुके हव संगवारी हो। कल मतलब कि बनात रहे, ओतना टाइम मतलब कि नहीं बना पा रहे हव, काबर कि कल ना हमर यहाँ लाइट गोल हो गे रहिसे, काबर कि पानी गिरत रहिसे, एकर वजह से। तो ए दे संगवारी हो, मैं पूरा होमवर्क कल कंप्लीट कर चुके हव। अगर आप मन ह जानत हो पेड़ पौधे लगाथन तेकर का फायदा हे तेला, तो आप मन ह कमेंट में जरूर बताहा संगवारी हो। अगर आप मन ह नहीं जानहा तो मैं बताहा संगवारी हो, ठीक है, आप मन जरूर बताहा।